त भैया, बिहाव बर टूरी खोजे ल जात हो, त बने देख लू कि टूरी के दाई ह टूरी के बहिनी जइसन झन दिखय, नइ ते टूरा ल टूरी के दाई ऊपर मन आ जाही। अइसने एक मामला बतात हंव, जिहां टूरी के दाई ह अपन बेटी बर लड़का देखत रहिस हे, अउ जइसे तइसे एक लड़का पसंद आइस हे, अउ एक महीना बाद बिहाव के डेट भी फिक्स हो गे। इही बीच सास ह मोर बेटी करा दमांद गोठियाही कहिके अपन होने वाला दमांद ल एक ठन मोबाइल दे दिस। फेर ये मोबाइल म बेटी के जगह ओकर दाई ह गोठियाए ल धर लिस। अउ अइसने बात करत करत दोनों के बीच प्यार मोहब्बती चालू हो गे, अउ अपन बेटी के बिहाव के 10 दिन पहिली ही अपन होने वाला दमांद संग उढ़रिया भगा गे। अतना ही नहीं, अपन घर के सब्बो पइसा कौड़ी अउ अपन बेटी के बिहाव म गहना गोतरी सब्बो ल धर के भाग गे। ये पूरा मामला यूपी के अलीगढ़ के हरे, जिहां लड़की के 16 अप्रैल के शादी होने वाला रहिसे, फेर ओकर दाई ह लड़की के दूल्हा संग ही भाग गे। त संगवारी हो, बिहाव करे बर टूरी खोजत हो, त बने देख ताक लू कि टूरी अउ टूरी के दाई दोनों बहिनी जइसे थोड़ी ना दिखत हे, नइ ते टूरा ल भोरहा हो जाही कि टूरी के जगह ओकर दाई ल पसंद कर डारही। फिलहाल ये पूरा खबर के बारे में आप मन के का राय, कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़। मामला ये हुआ है सर, 3-4 महीने से उनकी कॉल चल रही थी। किसकी कॉल रही थी? राहुल की और मेरी माँ की। ठीक। कॉल चल रही थी, उससे तो हमें कोई मतलब है नहीं। अब 3.5 लाख रुपए थे हमारे अलमारी में, 3.5 लाख रुपए और 5 लाख का था जेवर सब। वो लेके उस लड़के ने जो जो बोला है ना, सब उसने किया है। उस लड़के ने ये बोला है कि पैसे लेके आओ सारे, तो उसने पैसे सब सारे ले लिए हैं। और जेवर 5 लाख का था, वो भी सारा जेवर और पैसे वगैरह सब कुछ गायब करके, सब कुछ हमारे घर में ऐसा 10 रुपए भी नहीं छोड़ के गई है कि चाय कर लें और हम पापे खा लें उससे। कौन ले गया? माँ, सारे पैसे। अब पुलिस प्रशासन से किस तरह की मांग है आपकी? हमारे सारे पैसे वापस मिले। 3.5-4 लाख रुपए थे सर हमारे, वो सारे हमें वापस मिलने चाहिए। 5 लाख का हमारा जेवर था, वो भी हमें सारा वापस मिलना चाहिए। हमारे से चाहे कहीं भी जाके मरे, अब तो हमें तो कुछ भी मतलब है नहीं, बस हमें तो हमारी चीजें वापस चाहिए। नहीं, आपको कब पता चला कि आपकी माँ जो लड़के के साथ फरार हो गई? 4:30 बजे से, परसों 4:30 बजे।